फ़अम्मल इंसान इज़ा मब्तला रब्बुहु फ़अक्रमहु व नअमहु फ़यक़ूलु रब्बी अक्रमन। ऐं महबूब, जॾहिं तुंहिंजो रब इन क़ौम खे, तुंहिंजी उम्मत खे आसाइश पहुचेसि थी, फ़रहत पहुचेसि थी, इज़्ज़त पहुचेसि थी, नेमतूं मालो दौलत जो ज़्यादा थियणु उन जी ज़िंदगी में थिए थो, ऐं महबूब पोइ फ़यक़ूलु रब्बी अक्रमन, चवे थो मुंहिंजो रब जो मुंहिंजे मथां वॾो करम आहे। व अम्मा इज़ा मब्तला फ़क़दर अलैहि रिज़्क़हु फ़यक़ूलु रब्बी अहानन। लेकिन जॾहिं उन ई माण्हू खे, साॻे ई इंसान खे, इज़ा मब्तलाहु तकलीफ़ ऐं मुसीबत में दाख़िल कयो थो वञे, रिज़्क़ जी तंगी कई थी वञे, उन जे लाइ तकलीफ़ूं, बीमारियूं, मुसीबतुनि जो नुज़ूल कयो थो वञे उन शख़्स जे मथां, त उहा ई ज़ुबान तब्दील थी वञे, फ़यक़ूलु रब्बी अहानन। इहा ई ज़ुबान वरी चवे थी, हाय अफ़सोस, मुंहिंजे रब त मूंखे ज़लील करे छॾियो, माअज़ल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह। इहो मतिलब परस इंसान जंहिंखे आसाइश ॾे त शुकुर करे, तकलीफ़ ॾे त शिकवा करे, इहो बंदो त नथो थी सघे। आसाइश जो बंदो थी सघे थो, रब जो बंदो त नथो थी सघे। दुनिया जी ऐश इशरत जो बंदो थी सघे थो, ख़ुदा जो बंदो नथो थी सघे। महबूब पंहिंजी क़ौम खे ॿुधायो त अल्लाह जे बाननि जी अलामत, अल्लाह जे बाननि जी निशानी, ख़ुदा जे बंदगीअ जो सबूत उहो ई शख़्स ॾेई सघे थो जंहिंखे ज़िंदगी में तुंहिंजो करीम रब ॿिन्ही हालनि में दाख़िल कंदो आहे। ज़िंदगी जे कंहिं हिसे में आसाइश, इज़्ज़त, राहत, सुकून, मालो दौलत जी कसरत ॾिनी वेंदी आहे, उन हाल में बि गाफ़िल न थींदो आहे, अल्लाह जो शुक्र कंदड़ हूंदो आहे। वरी उन ई शख़्स खे जेको तुंहिंजे रब जो बानो आहे, महबूब तुंहिंजे रब जी बंदगी जो पटो जंहिं पंहिंजी गर्दन में पातो आहे, तुंहिंजी ग़ुलामी खे जंहिं क़बूल कयो आहे, ऐं महबूब उन ई शख़्स खे जॾहिं तुंहिंजो करीम रब मुसीबतुनि ऐं तकलीफ़ुनि ऐं रिज़्क़ जी तंगीअ में मुब्तला करे थो, उहो ई मुंहिंजो बानो उन हाल में बि सब्र बि करे थो, पंहिंजे रब करीम जो शुक्र बि करे थो। ज़ुबान खे तब्दील कंदड़ नाहे, छाजे करे उहो ख़ुदा जो बानो आहे, मतलब जो बानो नाहे, आसाइश जो बानो नाहे, ऐश इशरत जो बानो नाहे। अल्लाह अकबर, उहो पंहिंजे रब जो बानो आहे। चवे परवरदिगार, फ़क़त तू राज़ी थी, चाहे हिन ज़िंदगी में ऐश इशरत, सुकून, मालो दौलत अता थिए, तॾहिं बि तुंहिंजी बंदगी जो सबूत ॾींदे, तुंहिंजी राह में ख़र्च कंदो रहंदुसि ऐं तुंहिंजे हुज़ूर में बंदगी जो हक़ अदा कंदो रहंदुसि। पर जॾहिं तंगी ऐं तकलीफ़ुनि में मुब्तला कई, तॾहिं बि तुंहिंजी बंदगी जो हक़ अदा कंदे, उन तंगी ऐं तकलीफ़ुनि में सब्र कंदे ऐं तुंहिंजी अताअत ऐं फर्माबरदारी कंदे, ज़ुबान ते शिकवा न, तुंहिंजे शुक्र जा गीत ॻाईंदो रहंदुसि, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, ऐं उमीद ते जीअंदो रहंदुसि त उहो अल्लाह आहे जंहिं पहिरियों मूंखे सुख अता कया, अॼु ॾुख अता कए थी, उहो ई अल्लाह आहे जेको मुंहिंजी ज़िंदगी में वरी सुखनि जो मींहुं ज़रूरु वसाईंदो। ऐं महबूब उम्मत खे ॿुधा, अल्लाह जे रब्बुल आलमीन जा मक़बूल तरबाना उहे आहिनि, जन्नत जा वारिस उहे आहिनि जंहिंजी इहा कैफ़ियत हुजे। सामने इहा कैफ़ियत अंदर में पैदा थींदी आहे, रज़ा, इन कैफ़ियत दिलि में पैदा थींदी आहे, हर हाल में पंहिंजे रब सां राज़ी रहणु, इहा कैफ़ियत दिलि में पैदा थींदी आहे। केतिरा ई नमाज़ी नमाज़ पढ़ंदे पढ़ंदे तकलीफ़ुनि में मुब्तला थी विया, शिकवा शिकायतुनि जा अंबार लॻायनि, ईमान खां महरूम थी विया, ज़ोफ़े ईमान बणिजी विया। केतिरा ई अहिड़ा ॾिठासीं जेके इन हाल में भी अल्लाह रब्बुल आलमीन जो शुक्र कंदा रहन पिया। मज़ीद वीडियोज़ के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें।